इस्ता जो अम्मे रई, सिरा चिता ककड़ो लातान ता अम्मे रई, इसन होरमार गे संदेश चिआ लक्कादन, साथ साथ नू होरमार इन्नी वीडियो के माध्यम से तेंगना की चिउट नना लक्कादन, इस्ता अम्मेन जेतना जरूरत रई अमदम होके, और इस्ता अम्मेन ओचका के बाद में अदिन सही उपयोग ननके, पूजा नू अड्डा नू उइके, दुआ ख़क्खरो, और दौलेस मान उइयोर, इज्जत मान ख़क्खरो, इज्जत मान ननोर असन, आद अच्छा दुआ मान चिओ, से ले होरमा तकोन अख़ना रई और समझना रई कि ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही सत मार्गदर्शक चितरंजन उराँव इन्ना आदिवासी कुँड़ुख़ भइयोरिन तेंगना गे नना लक्कादन कि एकासे प्रार्थना नना ची, एकासे प्रवचन नना ची और एकासे नमा गे आशीर्वाद नेना ची, ताकि नम्है चाला आयो मेनो। जय चाला आयो, हे चाला आयो। जय चाला आयो, हे चाला आयो। ककड़ो लाता गही अम्मेन होओम। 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 इज्जत ननोम। इज्जत ननोम। पूजा अड्डा नू उइयोम। पूजा अड्डा नू उइयोम। पूजा ननोम। पूजा ननोम। अम्मेन इज्जत ननोम। अम्मेन इज्जत ननोम। एमा गे आशीर्वाद चिके। एमा गे आशीर्वाद चिके। जय सिरा चिता ककड़ो लाता। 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 एमा गे आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। सात लोटा। सात लोटा। अम्मे। अम्मे। सात लोटा। अम्मे चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। इसन अम्मे होअर की कालो, होरमर गे आशीर्वाद चिके। सात लोटा अम्मे चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। हे सिरा चिता सात लोटा अम्मे चिअर। हे सिरा चिता सात लोटा अम्मे चिअर। आशीर्वाद नेआ लगदम। आशीर्वाद नेआ लगदम। अम्मे होअर की कालोम। अम्मे होअर की कालोम। इज्जत ननोम। इज्जत ननोम। आशीर्वाद चिके डाला। आशीर्वाद चिके। जय सिरा चिता ककड़ो लाता। जय सिरा चिता ककड़ो लाता। हे होरमार उठवा, इजा होरमा खड़द कर। मजबूत मनोर का ये लड़की मनोर कमजोर होई गलत है। लगे होरमार इजा। मेहनत नना और 10 मिनट कत्था है कवर। हे सिरा चिता दोनों ख़ेक्खन चोदरकी। हे सिरा चिता दोनों ख़ेक्खन चोदरकी। दोनों ख़ेक्खन चोदरकी आशीर्वाद नेआ लगदम। दोनों ख़ेक्खन चोदरकी आशीर्वाद नेआ लगदम। एमा गे सुख शांति चिके। एमा गे सुख शांति चिके। एमा एड़पा नू। एमा एड़पा नू। धन चिके। धन चिके। रुपया कौड़ी चिके। रुपया कौड़ी चिके। धन चिके, दौलत चिके। धन चिके, दौलत चिके। संगे संगे प्रेम चिके। संगे संगे प्रेम चिके। प्रेम से राम आशीर्वाद चिके। प्रेम से राम आशीर्वाद चिके। हे सिरा चिता। हे सिरा चिता। हे ककड़ो लाता। हे ककड़ो लाता। एमा गे शक्ति सवंग सामर्थ चिके। एमा गे शक्ति सवंग सामर्थ चिके। काम धंधा अम्बर निंग्है हेद्दे बरचकम। काम धंधा अम्बर निंग्है हेद्दे बरचकम। आशीर्वाद नेआ लगदम। आशीर्वाद नेआ लगदम। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। जय धरती आयो। जय धरती आयो। ताकि धरती आयो कप्पा सानो। और पोल्लो तो कम से कम गोड़ लगा चिआ, छाती नू गोड़ लगा चिआ, मल अंटा होले। दगे नीम होरमर। दगे। दगे अक्कु तिंका अनुसार अक्कु नम्है पूजा मंजा केरा, बढ़िया से अक्कु नन्ना तिंगारी, नम्है इस्ते के होरमत के मिलरार की सिरा चिता ककड़ो लाता गे अक्कुन। प्रार्थना ननोत, है ना? हे सिरा सीता काकड़ो लाता। हे सिरा सीता काकड़ो लाता। होरमर गे आशीर्वाद चिके। होरमर गे आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। जोड़ा होरमा ख़न्नी का बहुत टका टुकुर एरना, कोई फायदा मल्ला। या लाभ लेवे आ कि तुनी टका टुकुर देखे, गाल देखे आला। शांत मना होरमा ख़न्नी का, सब लड़का लड़की मन सब शांत हो जावा। ए, हल्ला मत करो, शांत होवा, शांत हो, शांत हो, शांति, शांत हो। होरमा ख़न्नी मिंख़ा। और अगिस्ते के लिए कुन बहुत जय सिरा सीता। जय सिरा सीता। पिंकी धर माइक पर था। ख़न्न मिंख़ा, शरीर शांत रअना, मन शांत रअना। नीम अतरा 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 ननन के छत्तीसगढ़ ती बरचकी रई जय मिला आयो, अदिन बरआ चिओर। इतरा आगे कट्टा है। जय मिला आयो, बाकी अतरा बरआ सकदर। होरमा ख़न्न मिंख़ा, थोड़ा सा भी निमा गे धीरज मल्ला। आँख बंद करबा ताम मिलतो आशीर्वाद। भगवान अदृश्य शक्ति रई, भगवान बाहरी मल्ला। एकसन रई, जिया नुम रई। जिया नुम रई। धरम धरम बादा। धरम धरम बादा। भाई बहिन बगारो। भाई बहिन बगारो। धरम नम्है जिया नू रई। धरम नम्है जिया नू रई। जियन सोचे जिया नुम रई। जियन सोचे जिया नुम रई। कायन सोचे काया नू रई। कायन सोचे काया नुम रई। तो चाला आयो की शक्ति रूप नम्है भितरे रई, भितरे आशीर्वाद चिआ लगी रई, अदिन जगबाना रई। एन्दरा नना रई नमा गे? जगबाना रई। हे चाला आयो, एम्है भितरे बरय। हे चाला आयो, एम्है भितरे बरय। एम्है जिया कायन बरय। एम्है जिया कायन बरय। धरम गे बिल्ली एदय। धरम गे बिल्ली एदय। एम होरमम निंग्है शक्तिन धैन बअदम। एम होरमम निंग्है शक्तिन धैन बअदम। दगा अपन अपन अड्डा नू इजा कला कुन बढ़िया से, असन इजा कला होरमर। और ख़न्नन मिंख़ा। शांत। हे चाला आयो, जितना भी ख़न्न मिंख़र की तन मन से प्रार्थना ननोर, होरमर गे आशीर्वाद चिके। जय सिरा सीता। सिरा सीता। जय सिरासिता ककड़ो लाता, एमा गे आशीर्वाद चिके, एमा गे धरती शांति क्षमा ननके, और एम्है एड़पा परिवार नू सुख शांति चिके। जय चाला आयो। असन गोड़ लगा चिनी मौसा नू और करम मन्ने की चिअन।